के बुझूं तो कानों को, के हरी केस पटवारी क्यों, हे भगवान तने न्याकारी, कहती दुनिया सारी क्यों। अरे किस धोरै भी गया लख्मीचंद? खूब, किस धोरै नहीं गया। तेरे आला दिमाग था बिल्कुल, भाजदा फिर रहा था, इतना बड़ा कवि हो के ने। हाँ। के उड़े उसके वो बात खटक जा थी। अच्छा, अच्छा, अच्छा। के बुझूं तो कानों को, के हरी केस पटवारी क्यों? हाँ, फिट आई इस माणस के। फिट आ गई उसके। अक बे, हे भगवान, अरे डीसी के आगे खड़्या होके कहवै हो। डीसी साहब न्यू कह रहा है कि पंडित जी, आप पुराने पटवारी हो गए। ना जी। बोला, तो कोई सुना दो। हाँ। तेरे की ढाला शौकी था, बेशक डीसी है, कोई हो चाहे शौकी हो। हाँ, पद आगे ना अड़दा। पद आगे अड़दा ही नहीं। तो वो बोला, क्या सुनावां? बोला, कुछ तो सुना लो। बोला, ले सुन लो तो। भूखे मरते असल। हाँ। आप सुरेश रावलात तो असल आदमी हो। हाँ। फिर भूखा क्यों मरे तू? हाँ। भूखे मरते असल, हाँ। ऐश करते ठग चोर जवारी क्यों? हाँ। हे भगवान, तने या न्याकारी, कहती है दुनिया सारी क्यों? मेरे समझ में नहीं आई, फिर भी तू न्याकारी है। हरी केस की है यार। या हरी केस की बात है यार। अच्छा, अच्छा। और नरवाणे में पटवारी है वो। हाँ। पंडित जी है, गाम है वो बरटे धनौरी का, उसका गाम धनौरी है। बरटा धनौरी सरहद पे है, अपने दाताला पे। आगे पंजाब आ जाए। तो यू भजन उसने खड़े खड़े कै दिन में बनाया, पहले बना रहा था, उसके नां का, उस दिन लखमी के नां का, वो खड़े खड़े बनावे भजन डीसी का आगे। अच्छा। उस भजन ने फिर वो बांचे है लखमी, हाँ। बचावे उन लोगां पे। हाँ। बाकायदा किताब है उसकी नरवाणे में ये सारी। अच्छा। हरी केस पटवारी की। बुझूं तो कानों को बन गया। हाँ, तो उसने आखिरी में ये कह दिया कि हे भगवान, बहुत चलता बाणिया था, रिश्वत देकर न रे, बुद्धू आंधा कुछ नहीं। हाँ। वो तो कानों को बना दिया यार, वो पटवारी का पटवारी बेचारा ब्राह्मण बूढ़ा हो गया। हाँ। तो डीसी साहब, अब आखिरी बात सुना दूं तन्ने, बोला सुना दे। हाँ। एक रिश्वत का कारण, बुद्धू तो कानों को, के हरी केस पटवारी क्यों? हे भगवान, तने न्याकारी, फिर भी कहती दुनिया सारी क्यों? क्या सुनाऊं? तो लखमी का तड़का लाग गया, ने बोला, तू कवि नहीं, कवि और बहुत घणे हैं। हाँ। उसने बूझने गया कि महाराज, क्या जैल बैल है, क्या वो, क्या कुछ है, थोड़ा बखान दे दो। हाँ। बोला, पंडित जी, क्या बखान देऊँ आपका, आगे भी क्या बखान देऊँ, आप तो एक भंडारन हो। हाँ। आप तो कविताई के एक मालक हो। हाँ। इतने आप श्रोता भी और कवि भी, आप तो दोनों बात हो। हाँ। कितने तगड़े श्रोता हो आप। हाँ। और मैं क्या जानूं आपका आगे, क्यों असली जो आदमी है वो कभी मैं में नहीं आता कि मैं न्यू करता हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हरिकेश पटवारी बहुत सही आदमी है, नहीं बोला फिर भी सुना दो। हाँ। के सुना द्यां पंडित जी, चिंता चिता समान कहें, चिता से चिंता बड़ी लगे। हाँ। चिंता फूके जन्म मरण तक, चिता फूक दे ना एक घड़ी लगे। या तो सुसरी चिता तो बहुत अच्छी चीज है, चिंता तो किसी काम की भी नहीं। या भी हरिकेश की? हरिकेश की है। अच्छा। चिंता चिता समान कहें, हाँ। चिता से चिंता बड़ी लगे। हाँ। और चिंता फूके जन्म मरण तक, चिता फूक दे ना घड़ी लगे। हाँ। कितनी ए कर लूं मैं तांगा तुलसी, हाँ। उसे न खा जा सुरसी डोरा। हाँ। आठ सै की मेरी म्हास मरी, दो सै का बळद मरया गोरा। हाँ। एक घरणी छोरी रहगी मेरा, एक ब्याणा रह गया छोरा। हाँ। क्यूकर कुणबे का पूरा पाड़ूं, नाज रोज का दो धड़ी लगे। हाँ। चिंता फूके जन्म मरण तक, चिता फूक दे ना घड़ी लगे। ओहो हो हो। हरिकेश ने गा घाल रखे। घाले। आखिरी फकरा। हाँ। साबित नहीं है आज। हाँ। ये कोई किताब ल्यावांगे तो होंगी, नरवाणे से ल्याणी पड़ेंगी। हाँ, ना, आड़े इस पे है नाथ पुस्तक भंडार। से? हाँ, ल्या दूंगा। तो उसमें आप बांचोगे, मेरे तो के वो बचाई में होगे, आप बांचोगे ना, आप करोगे कंठ पहले उन्हें। हाँ, हाँ, कर देंगे। तो उसने फिर आखिरी में कहा है, अक हरी केस पटवारी की एक पुत्र है उसका, हाँ। उठ ले रहे, उठूं हूँ। हाँ। खड़ा हो ले रहे, हाँ। होऊं सूं। हरी केस पटवारी की दोनों बख्तां शाम सवेरे एक म्हाल लंठ मेरे पुत्र से अड़ी लगे। अच्छा, एक पुत्र। हरी केस पटवारी की मेरे पुत्र गेल्यां, म्हाल लंठ गेल्यां रोजाना अड़ी लगे। अड़ी लगे। चिंता फूके जन्म मरण तक, चिता फूक दे ना घड़ी लगे। चाला कर दिया। कितनी चिंता है मन्ने, हरिकेश पटवारी की। हाँ। अपने पुत्र। हाँ। महालंठ गेल्या शाम सवेरे रोजाना मेरी गेल्या आड़ी लगे। आड़ी, आड़ी थी, उठ ले रहा। उठ ले रहा। न्यू कर ले रहे। तो और क्या बात पूछोगे आप? आपको चेष्टा है, नई चीज आ गई। आप मंड रहे हो, आप लग रहे हो, आपका आधार होने लग रहा है। इतने नहीं कामयाब हो गए, ना गुरु गोरखनाथ आ जावे, ना गुग्गा आ जावे, ना आपका कोई जन्मभूमि आ जावे। क्यों के जन्मभूमि में उड़े भंडारे धरे थे म्हारे लिए, हम तो रोहतक बैठे हाँ, हमारा तो काम आड़े चल रहा है। आड़े, आड़े। और क्यूकर नीति लागी, क्यों लागी कि आप श्रोता हो, आपका दिमाग भाग गया कि कुछ कर ले। ठीक है, पहले दिमाग जा, फिर शरीर जा। फिर शरीर जागा। न्यू बोले ताजमहल क्यों, किसने बनाया? न्यू बोला किसे ने बनाया, दो बार बनया, एक बार दिमाग में बनया। दोबारा बने हर एक चीज। हाँ। आपके दिमाग ने छोटा है, अपन कर्तव्य कर रहे हैं आज, मैं भी, आप भी और भी। हाँ। आपका दिमाग ने छोटा हा काम करया कि भाई हम तो उलझ गए, वो किसी ने कॉलोनी काटी, हमारे पैसे भी सुसरे मरेंगे उड़े, तो वो देवा ही नहीं हमने। हाँ। आपके दिमाग ने दौड़ करी। हाँ। अब बेटा घोट ले इस बात ने। हाँ, हाँ, हाँ। तू न्यू फिर याद रखा, वो हो चाचा के, चाचा तो मृत रूप थ्या गया मन्ने। हाँ। अपने धोरे ते घेटी पर ते बना के बता रहा हूँ मैं आपने। होई होड़ी बात का गूढ़ रस है। गूढ़ रस। हाँ, असली चीज। तो आप भाजे। भाजे। भाजे तो आपने बड़ी हलीमी से, बड़ी प्रूफ से, बड़ी सफाई से एक योद्धा गेल्या बात करी। हाँ। कि भाई ना, ना कॉलोनी, ना कोई आड़े तो कुछ नहीं मिला, म्हारे ना पैसा, ना प्लाट, कुछ नहीं, जाओ अपने। हाँ। क्यों उसने तो जाओ अपने, वो तो महालंठ सै। हाँ। आखिरी बात कह गया वो तो। वो तो आखिरी बात कह गया, महालंठ सै वो तो। लगाओ एड़ी। हाँ। कोई आटे नहीं। हाँ। आपने उसका ऊपर इतना जोर का दिमाग घुमा दिया, आप में के प्रगट होया, पड़े पड़े रात ना अपने दिमाग घुमा के सुसरा मारे, पैसे गए भाई उड़े, पेट पट्टी बांध के कमाए थे। हाँ। और पैसे भी गए और वो प्लाट भी नहीं था। हाँ। वो प्लाट अपने आपकी उसकी चतुराई के ताणे, आपकी दयावली के ताणे, अपनी पीपलबी के ताणे वो प्लाट ले गए आप। रोला कर दिया था, गया था। गया। अहंकार करोगे, गया। अहंकार ही जो चला उछला बाहर न फोड़ेगा, के करेगा उस मालंट का? हाँ। चार मारेगा दड़ा कर, पीछे भी खोस रहा। हाँ। और कोई दे भी नहीं रहा। हाँ। क्यों? उसकी तो लय उतर गई। हाँ। वो क्या करेगा? बिल्कुल, वो साफ कह दी थी ना, बोला, "मैं ना दे पीछे के।" तो इब उसका हुंकारा मत भर, मेरी बातों को ध्यान में कर। आपने कितना योद्धापन आया आपके दिमाग में। वो तो बाबा ही मेहर है ना, गुग्गा पीर की मेहर है। वो तो गुग्गा पीर की भी मेहर है, आपके दिमाग की भी मेहर है। गुग्गा पीर एकला के करेगा, आपके दिमाग में ही नहीं बैठेगा। आपने दिमाग में बैठा रखी है ये बात कि चाचे की गरज के है। काल को नसीबा उड़े कोई बन रहा, सह के मारा गो। कुछ भी ना। हमने घस गए। कुछ भी ना। हम तो घस लिए समारते समारते। हाँ। मांगे भी परेशान होके आ गया था, चंद्रबादी भी परेशान होके आ गया था, ये आ लिए थे। किसे गांव में? किनाणे में। हाँ। जींद के धोरे किनाणा गांव है, जींद पाछे बसी है। हाँ। पहले पुराना गांव किनाणा है। अच्छा, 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 किनाणा। किनाणा। जैसे हिसार में पुराना गांव राखीगढ़ी है। राखीगढ़ी, सतधौज। हाँ, पुराना गांव उदयपुर दुर्जनपुर है जैसे। हाँ। और यहाँ किनाणा है, जींद जांद कुछ नहीं है, नारनंद नूरनंद कुछ नहीं है, राखीगढ़ी है। अच्छा। तो मेरा कहने का मतलब यो है। अच्छा, अच्छा। कई जगह के ऐसे हैं जो कुछ ऐतिहासिक बड्डा, यू बड्डा लजवाना है। हाँ। यू पुराना गांव है और पाछे की। हाँ, हाँ। कई जगह ये ऐतिहासिक बात सै, आपने भी सुन ली होगी। हाँ, आप जो कह रहे थे ना कि चाला कर दिया उसने, रामकिशन ने, उड़े मांगे भी होके आ लिया था। हाँ, हाँ, उस बात पे। किनाणे में गाम ने बाट करा दी गई, हाँ, को कित्ते का बस्या, को कित्ते का बस्या, वो रांगड़ का गाम था। हाँ। पुराने गाम तो रांगड़े के हैं। हाँ। तो मुसलमानी गाम था वो। हाँ। उड़े ते फिर कश्मीर डिगर गए, मैसवाड़िए डिगर गए, कटवाड़िए डिगर गए, फलाने डिगर गए, वो बाट कराड़ी का गाम हो गया। गाम बसण दे ब्राह्मण रह गए। हाँ। ब्राह्मणा का गेड़ा था। हाँ। उन मंजूर करा ली उड़े जींद ते साइड दे ही। उस जमाने में चार जमात का, दो जमात का सांग होया करते, वो स्कूल होया करते। और उससे पर सांग बुला लेंदे। तो उन उड़े वो सांग बुलाया मांगे का, भाई पंडित जी, पंडित जी, यो सांग करवा लो, अच्छा स्कूल बनावांगे। आठ का मंजूर करा लिया उनने। आठ जमात का तो बहुत बड़ा स्कूल था भाई। बड़ा। बड़ा स्कूल था। तो कमरा बनाने की श्रद्धा है ना, टूट्या गाम, भाट किराड़ी सी का गाम, कोई कित्ते का, कोई कित्ते का, कोई कित्ते का। तो ब्राह्मणा का वो गेड़ा होते मांगेराम ने 2 दिन सांग कर दिया, पीसा एक नहीं आया। और वो बोला, भाई ना तो मैं किम थारे पर लेंदा ना देंदा, तुमने रोटड़ी खुआ दी, मन्ने 2 दिन ढोलका पीट दिया, आड़े ना आई चवन्नी एक। हाँ। भाई मैं जयराम जी की, रतिराम पंडित था, उसने बोला, रतिराम क्यों भाई मन्ने काल करया है, क्यों आप काल हो रहे हो, मैं चल्या। चल गया। हाँ। अब बादी ने ल्याओ, उस बिना तो चंदा होए ना। हाँ, चंद्रबादी ने। चंद्रबादी ने। हाँ। चंद्रबादी ले आए। हाँ। नया नया आया था। हाँ। सांग देखने का हमने चाह था, वैसे तो किरसोले तो 8 कोस पड़े था किरनाणा, फिर 8 कोस तो हमने मामूली ही थी। हाँ। बगलेंदे। हाँ। चंद्रबादी का सांग देख्या, हंगा ला के सांग करया, बहुत जोर का करया, एक चार नहीं आई। अच्छा, वो हाँ। वो तो एक कर दे, जो बोला, दादा, बस मेर है थारी, मेरे दादा ने लिया है तुम प्यारे लाल ने। पछली गुंजाइश भी खो। अब पछली गुंजाइश भी खोगे मेरी, मैं तो देख साढ़े सांग करूंगा नहीं। हाँ। तो ब्यास ने लिया हो भाई, डिगर के। हाँ। डिगर के साई देने में तो मैं तो ब्यास ने उस दिन तक जानू ही नहीं था, किरसोला था। हाँ। तो हम तो डांगर चरावा थे, अपने मौज करा थे। हाँ। तो उड़े तो सुनी फिर तेरे बरग्या पे। हाँ। के जांदे रामचंद्र बोला, भाई सांग कर दे, स्कूल पे चार नहीं आंदे, मांगे आ लिया, चंद्र आ लिया, न्यू न्यू बन गई। हाँ। न्यू बोला था, भाई पंडित जी, तुम आगे थारी लिहाज से। हाँ। रतिराम, सत्यनारायण, दो तीन आदमी रुक, तीन चार बामण चले गए। हाँ। उनका आदर भा कर दिया उसने नारायण में, अच्छा रुक गई तो बेबे भी थी नारायण में, खूब जी ला के आदर भा करया। हाँ। बोला, भाई सांग कर दूंगा। हाँ। थारे से काली कीड़ी फिरो, मैं 400 रुपये सांग के लूंगा। अच्छा। एक बार तो धड़कन किसके नहीं लगेगी? अरे। मांगे न्याम श्याम गया, हाँ। चंद्र न्याम श्याम गया, पीसा नहीं ले रहे। हाँ, 400 भारी हो जाए। और 400 तो उस वक्त बहुत भारी थे। हाँ। न्यू बोला, रे 400 रुपये सांग के लूंगा। हाँ। ये बात से मेरे ख्याल में 51-52 की। ओहो। आज की है ये। ये पहले इलेक्शन होया था, 52 में इलेक्शन होया था अपना। हाँ। उससे पाछे ही से भाई, 53-54 हो गया होगा। अच्छा, अच्छा। ये उड़े की बात। अच्छा। से और पाछा हो रहा हो, 55-56 भी हो रहा हो, जाऊँ तुम्हारे के याद होंगी। हाँ। तो उन्हें बोला, भाई, 400 रुपये सांग के लूंगा, तेरा जी करे ले चलो ना, मेरी पार्टी फालतू कौन, सबने दिहाड़ी चाहिए। हाँ, खरी कह दी। कह दी खरी। फिर खरी तो सांप की ढाल लड़े हैं लोगां के। कड़वी हो है या तो। कड़वी। सच्चाई आप भी कहोगे, कड़वी सच्चाई है चाचा। खून हो तो काट लेना, कित्ते काट कित्ते काट है। या भी तो बात। दो एक बजे घबराए। न्यू बोला, घबराओ क्यों, आऊंगा मैं सांग में। दे दियो 400, कोई बड़ी बात नहीं है। तो रतिराम बेचारा बड़ा आदमी, न्यू बोला, रे, दे कड़े जाएंगे भाई? बोले, चार आने भी कोई ना दे, हाँ। दे कड़े जाएंगे? हाँ। तो उस बात पे रामकृष्ण ने के जवाब दे दिया, न्यू बोल्या, वे तो मैं कमाऊंगा, कमाऊंगा स्टेज पे, वे थारे घर से लेंदा कोन। हाँ। इतने तो मैं खसोटूंगा। हाँ। हकीकत रामकृष्ण की सुन, कान खोल के, सांग आग्या अर करण लग गया। हाँ। सारे पहले एक एक, एक एक तो ये लत्ते पहरनिये नाचा दे, पहले तो साजी बैठे, हाँ। फिर लत्ते पहरनिये आवे। हाँ। मतलब 1 बजा दे। हाँ। जब रामकृष्ण स्टेज पै आवे दिन में, हाँ। दिन का सांग। हम भाज लिया 10 बजे घर का काम छोड़ के ने। हाँ। अरे 8 कोस तो 1 घंटे में जा लिया करदे, हमें कितनी टाइम लावा थे। अच्छा, अच्छा। उड़ा हांडा उन साजन जान देख दे उन पेटी हारमोनियम आल्या ने। वो भी शौक है। वो भी शौक है। हाँ। खड़्या हो गया ना, खड़्या होया भाई, हमने देखा भाई, जवान आदमी था, कौन सा बूढ़ा हो रहा था। जवान छोकरा था, हम ते म्हारे ते कर बड्डा था, फिर छोकरा तो जवान है। देखा ने बोला भाई, कनाना गाम बहुत महान, नारायण बरगे गाम रीझ रहे हैं, आठ के उड़े नहीं मिल रहे, आड़े आठ की मंजूरी मिल गई ने। अरे भाई, बहुत अच्छी बात। आठ बड़ाई शुरू करी। बड़ाई शुरू करी। अरे भाई, गाम भी बहुत कमल है। हाँ। अरे भाई, ये गुआंढ भी बहुत कमल है। हाँ। जिंदारी आदत घणी तो मैं जानू, यू भल्ले बैठा, सुरेश बैठा, जगदीश बैठा, इन्हें तो मैं जानू भाई। रूह जोड़ ली। भाई, ये करसोड़ा ताई गया रे, इन्हें जानू, चलाने गया रे, इन्हें जानू। भाई, इसने ये के तोली आले आ रे, इन्हें जानू। हाँ। कौन से ना जानता मैं? हाँ। मेरे के छानी है भाई, जब मंगत्या तो गाल छानी होंगी तो झोली में के घलाओगे भाई, के दाने मांगेंगे भाई? हैं? पहले तो आज है भाई अमावस का दिन। मौस दान के लिए बढ़ाई गई है। हाँ। मौस में दान लेने वाले भी होते हैं और दान करने वाले भी होते हैं। हाँ। और मैं ब्राह्मणा का भी ब्राह्मण हूँ भाई, ब्राह्मण गोड़ सैं आड़े सीकर भाई, ये व्यास दरोड़ हैं। हाँ। तो वेद व्यास का बड्डा पद सै भाई, मैं इनते भी ऊपर है, ब्राह्मणा पे मांग के मैं खाया करूँ भाई। हाँ। ब्राह्मणा ने दुनिया जजमान परोहती में दान करे है। हाँ। पर मैं ब्राह्मणा का भी ब्राह्मण हूँ भाई, मैं इनका मांग के खाया करूँ। हाँ, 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 हाँ। किसी की रही, किसी लागी है वार्ता तने? लेवल पे ले गया। ले गया ने? ले गया। सुरेश दिखे है मने, गितौली तै आ रहा है। हाँ। और नारायण तै आ रहा है, तू हमरा संग देखण आ रहा, जानू हूँ मैं तने। हाँ। बीबी प्रिय मैं तने जानू हूँ भाई। हाँ। दो चार नाम ले ले बोल रहा। नाम ले ले बोल ले। और दंगल के दे जैसे थी बेबे सब ने जाने तो भाई। हाँ। इसने तो काट दिया, बीबी पुरिया ने, बबलपुरिया ने, बराड़िया ने, भाई करसोलिया ने, जुलानिया ने, गितौलिया ने, सामल वाले ने, सबके डांडा ठा दिए इसने तो। हाँ। न्यू बोला, फिर कैसा हुआ, आप सांग शुरू कर दो। न्यू बोला, सांग शुरू आज कर दूं, पहले जानने वाला ने तो बता दूं। हाँ। आज ठा लो सांग में स्कूल पर राजी सो ना। हाँ। ये मन्ने भी ठा दिया, तन्ने भी। शर्मा शर्मी सबने। सबने ठा दिया, दंगल बेटी तो घणे किल्या में भरया। कसरा कोनी। ये न्यू। हाँ। बोल भी ना सुनो, इतनी दूर ताई लोग बैठे न्यू ठा रे। हाँ। और अगला पछले आ बराड़िए, धन सिंह, मैं तने जानू हूँ, ठीक कर ले, तना ठा लिया। हाँ। सारे ठा रे हो, हाथ छानिया ने सारा ने पहचानू हूँ, एक एक रुपया गोज तै काट कर मेरी झोली में घाल दो, जी, काम करूँ करूँगा। हाँ। काट दिया रोग। हैं? कर दिया काम। तो भाई, वा झोली करी रुपये भगवान ने 400 अणा दिए, 400 आदमियां ने रुपये दे दिए, एक एक रुपया, हाँ। एक एक मांग्या था। हाँ। झोली में करके इकट्ठे गिने। भाई, कनाणा गाम महापुरुषों का गाम, महापुरुषों की नगरी। हाँ। और भाई, एक सीते व्यास का नालुंद का छोरा रामकृष्ण व्यास, कनाणे के स्कूल में पहला बोहनी कराता है, 400 रुपये दान देता है। ले, वो और भी चाला कर दिया। पकड़ो भाई, लिखो। हाँ। किसका? नारायणंद नगर जुग जुग बसो। हाँ। सीते व्यास द्रोड़ पहलवान बड्डे। हाँ। उसका जन्मे राम कृष्ण लाडले। हाँ। कनाणे गाम में स्कूल पे कर दिया 400 रुपये का दान। आनंद करियो जी। कसर कोनी, डूब के मर जाओ ना कोई तुम बाकी। अरे तिराम बामणे, हाँ। के लिखावा है? हाँ। अरे यो हार बांध दिया, वो पहले आसमान ना, वो खरड़े हे ताने आर देश माने थे नहीं। हाँ। उनका बलियां का वो खरड़ बांध दिया करते, कड़ी कड़ी गाड़ के। यो हार, ये इस बली का बांध दिया है, तेरी हिम्मत हो तो पैर ले आने के। और ना तो इब ताई रामकिशन का है यो। हाँ। आजा कड़े तू बोले, हंडे साई दिंदा मन्ने उड़े, 400 कड़े दूंगा, 400 कड़े दूंगा, मुंह तकड़ा होए होगा ना तू। हाँ। गाम में पहला नंबर रति राम, रति राम, रति राम, क्या रति राम है भाई तू? हाँ। आगे दान दे दे, स्कूल में के चंदा दे, लगा। बढ़िया डोज दे दिए। बढ़िया दिया। हाँ। न्यू बोला, भाई, 1000 रुपये लिख ले भी, लिख करूँ तो गांठ बांध की थी। भाई, हार ने तो पैर गया भाई रति राम, हम तो रह गए ठरडू। हाँ। म्हारे पे कुछ नहीं। हाँ। 1000 रुपये स्कूल पर रति राम पंडित जी ने चाला स्कूल बना दिया हुआ एक लाइन। हाँ। उवें दुनिया बिरान हो रही थी। हाँ। और जलेसम तन्ने तो बड़ा चौधरी भट्टू साहब बताऊं भाई, तू उड़त पाकस में आ रहा है, के दे है तू? हार लेण की हिम्मत सै अगर तेरा मन के राखूं गल में। नाम ले ले बोला। नाम ले ले। आजा भाई, इसका के नाम है सुरेश? इसका के नाम है? हाँ। यू पाकस में का जाट सै भाई, धरती इसने इतनी खरीदी है। हाँ। अच्छा। अरे पाकस में जले सिंह। अरे उन्होंने फिर भी बेमन ने। मन्ने क्यों कर जा लिया, जो करूँ, वो लुगाई नहीं पूछ लिया कर दिया हमने। हाँ, हाँ, हाँ। उराना, फेरिया पे, इसका के नाम है? हाँ। सुरेश। हाँ। सुरेश की बेबे खसम करे सो रेसा देखा खड़िया खड़िया। हाँ, तेरी बेबे हो तो तू उसकी नजर में तन्ने मेरी नहीं कर, मेरा नाम क्यों करा? हाँ, क्यों कर नाम है? और पूछ रही है मन्ने। हाँ। ओ चल, चल दी। हाँ। जले सिंह बोला, 1000 है मेरे कर ले भी, फिर बोले, हार तो इस अगल में रह गया, 1000 के पुंजड़ कर ले तेरा उठ बड़े जाट का। हाँ। अरे तू तो दरिया है, समंदर सै। हाँ। ठीक, आ जा। हाँ। लिया ये तड़के दे दिया, आज ना हो तो। हाँ, लिखवा तो तू लिखवा तो दे। हाँ। शर्म का मारया घरां गया, घरां तै आंदे मैं आऊँ हूँ। ल्याया साला रुपये 2000 ठोके, न्यू बोला, "ले भाई, एक दो किल्ले घाट ले लेंगे और क्या होगा।" बन गया रा स्कूल, लोगो पहले दिन बना दिया। न्यू बोला, "रे 400 म्हारे रोज के कमा दिए। ल्यूंगा कि नहीं 400 फीस आंग? 400 रुपये फीस आंग के ल्यूंगा, कोन ल्यूं?" चार सांगा में 28,000 रुपये उस जमाने में इकट्ठे कर गया। वह बात म्हारे याद। 2000 रुपया में कमरा बने। 2000 में कोन्या, 1100 में बने था। अच्छा। और 1100 में कोई लेके पत्थर लाग जाएगा, कमरा देंदा हो तो। हाँ। और वो दान में ले ली साला 2000, चढ़ा दिए, कमरा नाम गोवा। हाँ। उल्टी चाल चाल दी ने। हाँ। भाई बोला, "हम न्यू न्यू कर दिया।" बोला, "ना यार, तो थारे खैसे कोन्या आई, मैं क्या करूँ?" इब तो कमरा ही किसे तै घाट बनता है कोन, 100-100 रुपये घाट रह रहे हैं थारे। चाल चाल दी था ना भाई जब। तो दिमाग नाम उसका हो है। चाला कर दिया, चाला कर दिया। चलो, कथा ले लो थोड़ी घणी सरकार।